सुनोगे, ठीक है, वो एक डायलॉग है। मान लो आप क्लास करके गए अपने घरां, सिचुएशन के है कि माता है वो क्लास सुन के अपने घरां गई, ज्ञान सुन के ना, तो ज्ञान आपके समझ में आ गया। आप जाके घर में बताओगे, मैं यो सुन के आई, यो सुन के आई, आप बताओगे उनने भी, क्योंकि आपां के सोचां हां, अक आपां ने कोई अच्छी चीज मिली है, बढ़िया चीज कोई मिली, तो आप अपने घर आळां ने जाके तो बताओगे ही। खुद ने फायदा होगा तो आप सोचोगे इनने भी बताऊं। और सबसे ज्यादा नजदीक आपके कौन होवे है? पति होवे है, या जुकर भाई आए तो उनका पत्नी होवे है, सबसे ज्यादा नजदीक का संबंध होवे है। जुकर आपके दादाजी ने ज्ञान सुना, इनके समझ में आई, तो माता जी ने लेके आए ससुराल तै, घर ने जा रहे थे, तो उड़े तै ल्याए, तो राह में ले गए सेंटर पे, घरां नहीं ल्याए सीधे। न्यू सोचे इसने भी सुनवा दूं, मेरे समझ में आ गया, इसके भी समझ में आ जाएगा। तो आप सारे या चीज करोगे कि घर ने जांदी ए फिर बताओगे मैं यो सुन के आई। तो इसमें एक डायलॉग है, आप किमें बताओगे फिर वो उसका जवाब देंगे। जैसे कि आप के बताओगे शुरू में, अक भगवान, आपस की बतळा है। एक बार वो बोलेगी, अक भगवान आवे है परमधाम तै, शिव जी ऊपर रवे है तीसरे लोक में, उड़े तै नीचे आया, और वो यूं कहे कि दुनिया का विनाश होना है और ईब थाम आगे चालण की तैयारी कर लो। फिर थारा आदमी के कहेंगे, जिसने नहीं बेरा, वो फिर के कहेंगे, जवाब के देंगे, अक भगवान तो सबके भीतर में है, आना जाना के होता उसका, तेरे में भी है, मेरे में भी है, सारे है भगवान तो। फिर थम के समझाओगे, अक सब में कित है भगवान, ये बताया था ना, था तो लिकड़ गया, बताया था ना ये भाई। अगर नहीं समझ में आओ तो न्यू भी समझा दियो, जै इस बड़ समझ, वो तो आदमी आदमी देखा जा है, कौन किस बड़ समझेगा। लातां के भूत हो तो लात मारनी पड़े, बात तो कौन समझे। तो या चीज आप देख लियो किसा है, तो फिर उसने बताओगे कि भगवान कड़ै है सब क्यांए में, सब क्यांए में तो गोबर भरा है, भरा है ना, दिन रात दिखण लाग रहा, भीतर गाल है तो लिकड़े ही ना, रोटी मांगेंगे तो भी गाल बक के ना मांगेंगे, ठीक ठाक बोलेंगे तो भी गुस्से में बोलेंगे। गुस्सा है, लोभ है, गाली है, ये चीज भरी है भीतर तो लिकड़े है ना, कदे न कदे। तो भगवान हो तो कदे तो लिकड़े है। भगवान के है? प्यार का, शांति का, दया का सागर है। फिर यो सागर लिकड़दा तो कोनी कदे भी, इसका मतलब कोनी भगवान भीतर। न्यू कहे सब क्यांए में तो आग भरी पड़ी है विकारां की, सारे आदमी जलन लाग रहे हैं आग में, और सारे के सारे परेशान हो रहे हैं। फिर के बताओ, आपने या चीज बता दी, फिर उसके धीरे धीरे समझ में आओ, अक हाँ बात तो तू ठीक तो है, सही ढंग से समझाओगे तो समझ में आओगे। तो फिर धीरे धीरे हाँ भरेंगे, अक हाँ बात तो ठीक है, समझ में तो आवे है। लेकिन शुरू में हमने रोकण के चक्कर में फिर वह, क्योंकि कोई पड़ोस का भुका दे उन्हें, फिर वह थमने रोकें। और फिर जब वो भी थारे गैल आण लाग जा, तो उसने न्यू शर्म आण लाग जा, कदे तन्ने भी न्यू पूछण लाग जा, चाचा तू रोक्या करदा, तू भी ओम शांति में चाल पड़्या। अक उन ते मने शर्म आवे है। फिर आप उन्हें समझाओ, अक शर्म आण की के बात है, तन्ने टोकणी है, चौधरी वह बन रहे हैं जो अपने ही घर का सत्यानाश करी बैठे हैं। सारा दिन ताश खेली जावें, सारा दिन गाल बकी जावें, अपने घर का सत्यानाश करी बैठे, सारा दिन बीड़ी फूकी जावें, धोरै आळे के भी सांस करी जावें। इसे आदमियां की तू मानेगा? कौन तड़ रहा है? तो के ब्योंत रह गया? फिर उसके या चीज समझ, बड़ी ही करड़ी भी कह दियो, तो फिर उनके या चीज समझ में आओगी, अक हाँ, ऊं तो के उनका दिया खाऊं मैं, क्यों डरूं किसे ते? सह सह जाओगी या चीज आखिर में, लेकिन आवेगी जरूर। सहमत तो होना पड़ेगा, क्योंकि ज्ञान आपके जितना पक्का होगा, आप उन्हें उतना ही समझाओगे, फिर क्लियर होएगी या चीज। फिर आखिर में हाँ भरेगा, अक ठीक सही, पाछे दोनों चाल्या करांगे, तू तो नहीं, मैं भी चालूंगा, दोनों चालांगे। क्योंकि जब मौज होण लाग रही, भगवान आके सारी चीज लुटाण लाग रहा, तो हम किसे के कहने के डर ते टोकण क्यों रहे भाई? जो तो अपना पड़ता लाना है, ठीक है। ईब आप सुनो यो गीत, एक बार माता है वा समझावैगी, फिर वो भाई है वो उसनै काटैगा, तो वो उनकी के बातचीत है, या आप सारां की है, ठीक है? सजना जांगी ओम शांति में, सजना जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवै भगवान, माच री लूट सै। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवै भगवान, माच री लूट सै। जाणा नहीं ओम शांति में, दाणा नहीं ओम शांति में। उड़ै किसे खजाने खान, किसा भगवान, या धोळी झूठ सै। जाणा नहीं ओम शांति में, दाणा नहीं ओम शांति में। उड़ै किसे खजाने खान, किसा भगवान, या धोळी झूठ सै। शिव जी आवै परम धाम तै, ब्रह्मा तन प्रवेश करै। योगी बन पावन बनने का आते ही उपदेश करै। खुद बदलो सृष्टि बदलूं, कुछ दिन पहल्यां संदेश करै। खुद बदलो सृष्टि बदलूं, कुछ दिन पहल्यां संदेश करै। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवै भगवान, माच री लूट सै। आणा जाणा के उसका, वो कण कण के मां वास करै। वो है उसका राम जड़ै सी, जो जितना विश्वास करै। ढोंग बणावै लूट मचावै, पाखंडी बकवास करै। ढोंग बणावै लूट मचावै, पाखंडी बकवास करै। जाणा नहीं ओम शांति में, दाणा नहीं ओम शांति में। उड़ै किसे खजाने खान, किसा भगवान, या धोळी झूठ सै। पांचों आग लाग री सबकै, कण कण सबका जळ्या पड़्या। हाहाकार दुखी रोगी सब, अंग अंग तो गळ्या पड़्या। पोथी पंथ गुरु स्याणा तै, जण जण कहीं बै छळ्या पड़्या। पोथी पंथ गुरु स्याणा तै, जण जण कहीं बै छळ्या पड़्या। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवै भगवान, माच री लूट सै। देखूं राजी खुशी जाणिए, मेरा भी मन कर रह्या सै। सुण सुण के नै हाल चाल तै, मेरा पेटा भर रह्या सै। हाँ। हांसी लोग उड़ावे ना कदे, सोच सोच मन डर रह्या सै। हांसी लोग उड़ावे ना कदे, सोच सोच मन डर रह्या सै। जाणा नहीं ओम शांति में, जाणा नहीं ओम शांति में। उड़ै किसे खजाने खान की भगवान या धोळी झूठ सै। खेले ताश और करे नशा रहे, खाली घर में ताश करे। बीड़ी के हो दास पास में, बैठणिया के सांस करे। गाम गली का ठेका ले खुद अपणा सत्यानाश करे। गाम गली का ठेका ले खुद अपणा सत्यानाश करे। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवे भगवान माच री लूट सै। सारी बात समझ में आगी, देरी नहीं लगाऊं मैं। गाम बम्बा जाके इंदर शर्मा ते हाथ मिलाऊं मैं। डरूं किसे ते क्यों बतला के, दिया किसे का खाऊं मैं। डरूं किसे ते क्यों बतला के, दिया किसे का खाऊं मैं। इब चालांगे ओम शांति में, दोनों जांगे ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवे भगवान माच री लूट सै। सजना जांगी ओम शांति में, बलमा जांगी ओम शांति में। उड़ै लुटे खजाने खान देवे भगवान माच री लूट सै। ओम शांति।